ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। नशा मुक्त भारत अभियान के तहत केंद्रीय सामाजिक न्याय अउ अधिकारिता मंत्रालय के पहल म नशीला दवई मन के गलत प्रयोग के खिलाफ दिलाए गिस पूरा देश म शपथ। हर घर तिरंगा अभियान के तहत काली रायपुर के इंडोर स्टेडियम म होही तो जोहार तिरंगा कार्यक्रम। अउ आज सावन के चौथा सम्मार के मौका म प्रदेश के शिव मंदिर मन म भगवान भोलेनाथ के करे जात हे विशेष पूजा पाठ। अब समाचार विस्तार ले। केंद्रीय सामाजिक न्याय अउ अधिकारिता मंत्रालय ह आज देश म नशा मुक्त भारत अभियान के तहत नशीला दवई मन के गलत प्रयोग के खिलाफ एक ठिन सामूहिक रूप ले प्रतिज्ञा लेके कार्यक्रम राखिस। ए दौरान केंद्रीय सामाजिक न्याय अउ अधिकारिता मंत्री डॉक्टर वीरेंद्र कुमार ह आज नई दिल्ली म नशा नइ करे के शपथ देवाइन। एसो के विषय हे विकसित भारत का मंत्र, भारत हो नशे से स्वतंत्र। ए मौका म केंद्रीय मंत्री ह किहीन कि अब तक 11 करोड़ लोगन मन ए अभियान के भागीदार बन चुके हे। एती देशव्यापी नशा मुक्ति अभियान म प्रदेश के रायपुर स्थित जीआर दानी स्कूल के पढ़इया लइका मन ल नशा ले दूर रेहे के शपथ देवाए गिस। ए लइका मन ल केंद्रीय सामाजिक न्याय अउ अधिकारिता मंत्री डॉक्टर वीरेंद्र कुमार ह वर्चुअल रूप ले शपथ देवाइन। त उहें, महासमुंद के कलेक्टर विनय कुमार लंगेह ह अधिकारी कर्मचारी मन के संग नशा मुक्ति अभियान म वर्चुअल रूप ले जुड़िन। कार्यक्रम म करीबन 2000 अधिकारी अउ कर्मचारी मन ल नशा नइ करे के शपथ देवाए गिस। शपथ ग्रहण करे के बाद रैली घलो निकाले गिस। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के बढ़िया उत्पादन वाले मौसम के हिसाब से बायोफोर्टिफाइड फसल मन के 109 किसम ल जारी करे ऊपर बधई अउ शुभकामना दे हवय। एमा 34 ठिन खेत के फसल अउ 27 ठिन बागवानी के फसल घलो शामिल हे। वैज्ञानिक मन के मुताबिक धान के अइसन किसम तैयार करे गे हे, जेमा 20 प्रतिशत कम पानी लगही। मुख्यमंत्री ह किहीन कि फसल के ए नवा किसम ले छत्तीसगढ़ म धान के उत्पादन म अउ बढ़ोतरी होही। केंद्र सरकार ह पीएम सूर्य घर मुफ्त बिजली योजना म आदर्श सौर ग्राम योजना बर दिशा निर्देश जारी करे हे। नवीन अउ नवीकरणीय ऊर्जा मंत्रालय ह आज किहीन कि ए योजना ले पूरा देश के हरेक जिला म एक ठिन आदर्श सौर ग्राम बनाए ऊपर जोर दे गे हे। ए योजना म एक गांव के आबादी 5000 अउ विशेष श्रेणी के राज्य बर 2000 ले जादा होना चाही। हर घर तिरंगा अभियान के तहत काली रायपुर के इंडोर स्टेडियम म जोहार तिरंगा कार्यक्रम राखे गे हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय के अगुवई म काली संझा ए कार्यक्रम होही। ए मौका म जाने माने गायक कैलाश खेर डहार ले देशभक्ति ऊपर सुग्घर गीत गाए जाही। ए कार्यक्रम संस्कृति विभाग के मदद ले करे जात हे। त ओती सक्ती जिला के जैजेपुर म आजादी के 77वां वर्षगांठ के मौका म 77 फीट तिरंगा लेके भारतीय जनता युवा मोर्चा के कार्यकर्ता मन ह तिरंगा यात्रा निकालिन। उहें, रायपुर म मसीही समाज डहार ले काली तिरंगा रैली निकाले जाही अउ संगे संग 15 अगस्त के सेंट पॉल्स कैथेड्रल के पास्टरेट यूथ फेलोशिप डहार ले प्रदेश स्तरीय देशभक्ति गीत संगीत प्रतियोगिता के आयोजन करे जाही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह राजनांदगांव के पद्मश्री गोविंद राम निर्मलकर ऑडिटोरियम म होए मिनीमाता निर्वाण दिवस अउ जिला स्तरीय शपथ ग्रहण समारोह म शामिल होइन। ए दौरान मुख्यमंत्री ह शासकीय नवीन महाविद्यालय ठेलकाडीह के नांव ल संत गुरु घासीदास बाबा के नांव ऊपर राखे के घोषणा करिन। मुख्यमंत्री ह राजनांदगांव, सोनेसरार, साकरदाहरा अउ मोतीपुर म आने-आने कामकाज बर 10-10 लाख रुपया दे के घोषणा करिन। संगे संग शासकीय पॉलिटेक्निक कॉलेज राजनांदगांव म मिनी माता के मूर्ति स्थापना बर 5 लाख रुपया दे के घोषणा करिन। कार्यक्रम म विधानसभा अध्यक्ष अउ इहां के सांसद घलो शामिल होइन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। 15 अगस्त स्वतंत्रता दिवस के मौका म झंडा फहराए बर सामान्य प्रशासन विभाग डहार ले मुख्य अतिथि मन के नांव के सूची जारी कर दे गे हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह राजधानी रायपुर के पुलिस परेड ग्राउंड म होवइया समारोह म झंडा फहराए के संगे संग परेड के सलामी लीहीं। त उहें, केंद्रीय राज्य मंत्री तोखन साहू ह मनेन्द्रगढ़ चिरमिरी भरतपुर जिला मुख्यालय म अउ उप मुख्यमंत्री अरुण साव ह बिलासपुर के संगे संग उप मुख्यमंत्री विजय शर्मा ह बस्तर म होवइया मुख्य समारोह म झंडा फहराही। एती विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह ह राजनांदगांव म, मंत्री रामविचार नेताम सरगुजा म, दयालदास बघेल महासमुंद म, केदार कश्यप दुरुग म, लखनलाल देवांगन कोरबा म, श्याम बिहारी जायसवाल बलौदाबाजार भाटापारा म, ओपी चौधरी जांजगीर चांपा म, लक्ष्मी राजवाड़े बलरामपुर रामानुजगंज म अउ टंकराम वर्मा ह सारंगढ़ बिलाईगढ़ जिला मुख्यालय म होवइया मुख्य समारोह म शामिल होही। अधिवक्ता विभु दत्त गुरु अउ अमितेंद्र किशोर प्रसाद ल छत्तीसगढ़ उच्च न्यायालय के अतिरिक्त न्यायाधीश के रूप म नियुक्त करे गे हे। ए बारे म केंद्र सरकार के विधि अउ न्याय मंत्रालय ह आज अधिसूचना जारी कर दे हे। ए दुनों जज मन के नियुक्ति प्रभार ग्रहण करे के तारीख ले 2 बछर बर होही। जज मन के नियुक्ति के बाद छत्तीसगढ़ उच्च न्यायालय म अब न्यायाधीश मन के संख्या 17 हो गे हे। वइसे प्रदेश बर न्यायाधीश मन के कुल 22 पद मंजूर हवय। एक पेड़ मां के नाम अभियान के तहत उप मुख्यमंत्री विजय शर्मा ह रायपुर के निमोरा स्थित ठाकुर प्यारेलाल पंचायत अउ ग्रामीण विकास संस्थान म नीम के पौधा लगाइन। ए कार्यक्रम म सचिव निहारिका बारिक सिंह, राजेश सिंह राणा, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण के संचालक रजत बंसल अउ आने अधिकारी अउ कर्मचारी मन ह घलो कतकोन पौधा लगाइन। वाणिज्य, उद्योग अउ श्रम मंत्री लखनलाल देवांगन ह कोरबा म पंडित मुकुटधर पांडे साहित्य भवन समिति डहार ले राखे गे अभिनंदन अउ पुस्तक विमोचन समारोह म शामिल होइन। ए मौका म ओमन तीन झिन साहित्यकार मन के पुस्तक बहतरीन के दुलरवा, मधुमंजरी अउ पारस पखना के विमोचन करिन। कार्यक्रम के दौरान ओमन साहित्य भवन म आने-आने विकास काम बर विधायक फंड ले 20 लाख रुपया देके घोषणा करिन। आज सावन के चौथा सम्मार हरय। ए मौका म प्रदेश के शिव मंदिर मन म भगवान भोलेनाथ के विशेष श्रृंगार करे जात हे। भक्त मन डहार ले लाए गे आने-आने नदिया के जल ले भगवान शिव के जल अभिषेक करे जात हे। राजधानी रायपुर के शिव मंदिर मन म घलो बिहनिया ले पूजा पाठ करइया मन के भीड़ लग गे हे। बुढ़ेश्वर महादेव, हटकेश्वरनाथ मंदिर, महादेव घाट के संगे संग जम्मो मंदिर मन म कांवड़िया मन डहार ले जलाभिषेक करे गिस। एती उप मुख्यमंत्री अउ गृह मंत्री विजय शर्मा ह अमरकंटक के मृत्युंजय आश्रम म कांवड़िया मन बर करे गे व्यवस्था के निरीक्षण करिन। ए मौका म ओमन बतइन कि अमरकंटक ले भोरमदेव मंदिर तक 150 किलोमीटर लंबा कांवड़ यात्रा ल सरल बनाए बर विशेष व्यवस्था करे गे हे। कांवड़िया मन बर डॉक्टर मन के व्यवस्था घलो करे गे हे। आवास अउ पर्यावरण मंत्री ओपी चौधरी ह छत्तीसगढ़ गृह निर्माण मंडल म हितग्राही मन के लंबित भुगतान बर पैसा वापसी के निर्देश दिन हे। ए पहल ले करीबन 188 परिवार मन ल 3 करोड़ रुपया ले जादा के पैसा मंडल डहार ले वापिस करे गे हे। ए मौका म छत्तीसगढ़ गृह निर्माण मंडल डहार ले तुरते कार्रवाई करके पात्र हितग्राही मन ल पैसा वापिस करे गिस। राज्य सरकार ह भारतीय पुलिस सेवा के दू झिन अधिकारी मन के प्रभार म बदलाव करे हे। गृह विभाग डहार ले जारी आदेश के मुताबिक आईपीएस अरुण देव गौतम के गृह विभाग के सेवा सामान्य प्रशासन विभाग ले प्रतिनियुक्ति ले वापिस लेवत ओमन ल नगर सेना अउ नागरिक सुरक्षा के संगे संग अग्निशमन विभाग के महानिदेशक के पद म पदस्थ करे गे हे अउ संगे संग लोक अभियोजन के संचालक पद के उपराहा प्रभार घलो सौंपे गे हे। उहें, पुलिस महानिरीक्षक नेहा चंपावत ल गृह विभाग के सचिव के पद म पदस्थ करे के संगे संग सामान्य प्रशासन विभाग के प्रतिनियुक्ति ऊपर सौंपे गे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। नशा मुक्त भारत अभियान के तहत केंद्रीय सामाजिक न्याय अउ अधिकारिता मंत्रालय के पहल म नशीला दवई मन के गलत प्रयोग के खिलाफ दिलाए गिस पूरा देश म शपथ। हर घर तिरंगा अभियान के तहत काली रईपुर के इंडोर स्टेडियम म होही जोहार तिरंगा कार्यक्रम। अउ आज सावन के चौथा सोमवार के मौका म प्रदेश के शिव मंदिर मन म भगवान भोलेनाथ के करे जात हे विशेष पूजा पाठ। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।